जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। बलौदाबाजार जिला के पलारी म बिजली विभाग के भारी लापरवाही आगू आवत हे। पलारी ब्लॉक ह एकमात्र अइसे स्थान बन चुके हे कि ब्लॉक भर म बिजली के बिल ल अपन हिसाब से रीडिंग करवा के अपन हिसाब से अनाप शनाप भेजे जावत हे, जेखर ले उपभोक्ता मन ल भारी परेशानी होवत हे। गांव के रहइया ओम प्रकाश रात्रे के 23,350 रुपया बिजली बिल आए हे, जो कि पाछू महीना के बिजली बिल ले बहुत ज्यादा हे। नमस्कार संगवारी हो, मैं हूं आप मन के साथ चेतन पुरेना। अउ अभी बिजली बिल अधिक आत हे पलारी के कार्यालय म, जहां पे लोगन मन ह अपन समस्या ल लेके पलारी बिजली ऑफिस आए हे, जेमा लोगन मन से जानथन अपन समस्या, जेमा समाधान करे बर हमर न्यूज़ 36 चैनल आए हे पलारी नगर। छठवां महीना में 500 बिल पटाया था, वही घर है और वही मीटर है और वही लाइट है। अभी कितना आपके बिजली? और सातवें महीना में 110 रुपया पटाया था और ये आठवां महीना में 3650 रुपया पटाने के लिए बिल दिया है। आठवां महीना में कुछ कंपनी वगैरह थोड़ी खोले है? कंपनी उम्पनी कुछ नहीं खोला है, वही घर, वही मीटर, वही लाइट है। अधिकारी के पास गए रहे हो कि नहीं? और अधिकारी के पास गए थे पलारी बिजली ऑफिस, तो साहब बोलते, "इसका हम क्या करेंगे, सीधा आवेदन लिखवा दो।" ऐसा बोलते, किसके पास हम आवेदन लिखवाएं? तो जाओ किसी के पास लिखवा लो। तो हम ढूंढते ढूंढते रह गए, मगर बिजली बिल कम नहीं होगा ऐसा बोल रहा है, तो हम क्या करेंगे किसान लोग? मोर एकल बत्ती कनेक्शन के तहत मोर घर में मीटर लगाए हवे, और जब से मोर घर में मीटर लगे हे तब से बिजली बिल मोर घर में जात हवे। और वो बिजली बिल में जितना भी ओकर जो बिजली बिल के जो राशि है, ओला मैं आज तक पूरा ईमानदारी के साथ में अदा करत आवत हवं। कहाँ रहिथव आप लोग? मैं सलोनी रहिथव सर, मोर नाम ओम प्रकाश रात्रे हवे। जी। और हद तो तब होगे सर, ये जो पिछले महीना में देख लो आप, मतलब मैं दिखाए के कोशिश करत हूँ, ये जो सील लगे हे, ये दे, 7 अगस्त, नहीं, 4 अगस्त तक के मैं ह, मतलब, रोहासी शुभम कंप्यूटर दुकान में, मतलब, मैं ह 790 रुपया आ रहिस हे, ओला पटाए हवं। ओकर बाद में अभी इहीच महीना में अगस्त में मोरे दोबारा बिल दे हवे, 23,350 रुपया के बिल दे हवे सर। ये आप ला दिखाए के कोशिश कर, नहीं, ये नहीं, वो वाला नहीं। हाँ। ये वाला हरे 23,000 वाला, ये आप ला दिखाए के कोशिश करत हवं मैं। अच्छा। तो ये 23,350 रुपया के बिल अभी अगस्त में डबल ही मोला दे दिस। अच्छा, अच्छा। तो मोर घर में सर, न तो मैं ह हालर मिल चलावा, न तो मोर घर में कोई, कहा जाए, वेल्डिंग मशीन नहीं चलाए। बिजली बिल में नियमानुसार, कंपनी के नियमानुसार जो भी उसको रिबेट देना है, जी। अगर क्युमुलेटिव रीडिंग है तो नियमानुसार उसको बिल्कुल छूट दिया जाएगा। जी सर। है ना, वो कार्यालय तक बिजली अगर वो उपभोक्ता आता है तो बिल्कुल उसकी शिकायत पे समाधान किया जाएगा।